शुरू अल्लाह का नाम लेकर जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला, और हमारा खुदा जो ये निज़ाम हस्ती चला रहा है। लाखों करोड़ों दरूदो सलाम हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर और उनकी आल पर। देखती आंखों सुनते कानों मसूद आसिफ का सलाम पहुँचे। आज का मेरा टॉपिक हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद का ऐलान। इससे पहले कि मैं अपना मौजू शुरू करूं, आपसे इल्तमास है कि मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को शेयर करें, लाइक करें, कमेंट्स लाजमी दें ताकि मैं इसमें मज़ीद बेहतरी ला सकूं, क्योंकि मैं एक्सपर्ट नहीं हूं। मैं अभी तालिब इल्मी के दौर से गुज़र रहा हूं और पता नहीं ये तालिब इल्मी का दौर कब ख़त्म होगा। और आप मेरे बेल आइकॉन का बटन लाजमी प्रेस करें ताकि मेरी ये काविश आप तक बर वक्त पहुँच सके, और आप दूसरों तक लाजमी पहुँचाएँ ताकि वो भी अगर कोई इसमें बेहतरी लाने के लिए मशवरा दे सकें तो मेरे लिए बेहतर होगा। तो आज मैं अपने मौजू की तरफ आता हूँ। हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद का ऐलान। हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ऐलान तो पहले हज़रत आदम अलैहिस्सलाम के दौर से ही हो चुका था, और ये तय हो गया था कि आखिरी नबी हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही होंगे, और उनकी निशानियां जन्नत में हर जगह पर वाज़े तौर पर दिखा दी गई। फरिश्तों ने भी पूछा, इवन बाद में हजरत आदम अलैहिस्सलाम ने भी पूछा, तो अल्लाह ताला ने फरमाया कि मेरा एक महबूब दुनिया में तशरीफ़ लाएगा जो मेरा आखिरी नबी कहलाएगा। 1,24,000 पैगंबर कमोबेश, उनमें आखिरी नबी हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और पहले नबी हजरत आदम अलैहिस्सलाम। आपके आने का ये ऐलान इस तरह हुआ कि आप आए तो बहार अंदर बहार आ गई। दुनिया का नक्शा, तौर व अतवार, मौसम सब बदल दिया गया। आप जब शकम अतहर में आए, हजरत बीबी फातिमा फरमाती हैं कि मेरी तमाम तकालीफ दूर हो गई। मैं जब बाहर जाती तो एक बादल का टुकड़ा मेरे ऊपर साया बन के चलता। मुझे तरह तरह के अच्छे ख्वाब आने लगे। मैं बहुत खुश थी। औरतें जब भी मिलती, जिधर से भी मैं गुजरती, तो वहाँ की हर चीज़ को अल्लाह ताला ने ज़बान दे दी। तो मुझे हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद की मुबारकबाद देती। हज़रत अब्दुल्ला फरमाते हैं कि मेरा हाल भी यही था। मैं भी बहुत खुश था। मैं जहाँ जहाँ से गुजरता वहाँ पे हर एक चीज़, पत्थर, लकड़ी या कोई भी चीज़ को अल्लाह ताला ने ज़बान दे दी तो वो मुझे मुबारकबाद देती कि अब्दुल्ला मुबारक हो, तुम्हारे घर एक अजीम हस्ती आखिरी नबी हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ ला रहे हैं। तो मैं खुशी से फूले नहीं समाता। एक दफ़ा मैं जा रहा था तो सामने दूर देखा तो बकरियां चर रही हैं, और उनका जो मालिक है वो यहूदी है, वो उनके साथ खड़ा है। उन बकरियों ने जब मेरी तरफ नज़र पड़ी, उन बकरियों की, तो वो देखते ही सब खाना पीना भूल गई।
اور میری طرف لپکی۔ ان کا مالک یہودی ان کو روکتا رہا، چھڑیوں سے مارتا رہا، لیکن وہ میری طرف آئیں، اور ان کی جو بڑی بکری تھی اس نے کہا کہ عبداللہ مبارک ہو، آپ کے گھر حضور پاک تشریف لا رہے ہیں۔ وہ یہودی حیران ہوا، تو میں نے اسے کہا کہ تم حیران کیوں ہو؟ انہوں نے کہا جی پہلے دفعہ دیکھا ہے کہ بکریوں نے بھی بولنا شروع کر دیا ہے۔ اسی طرح ایک دفعہ آپ ویرانے میں جا رہے تھے، آپ کو گرمی محسوس ہوئی، گرمی لگی، تپش لگی، تو آپ نے ادھر ادھر دیکھا تو دور دور تک کوئی سایہ یا درخت نہیں تھا، لیکن ایک اس کا تنا تھا درخت کا جو سوکھا ہوا بالکل، اور بالکل کوئی اس پہ شاخیں نہیں تھیں، وہ کھڑا تھا۔ تو آپ جا کے اس کے ساتھ ٹیک لگا کے بیٹھ گئے کہ یکایک کیا دیکھتے ہیں کہ درختوں سے شاخیں پھوٹنا شروع ہو گئیں۔ دیکھتے ہی دیکھتے وہ ایک درخت بن گیا، اس کا سایہ میرے اوپر آنے لگا، اور اس درخت نے بھی بولا کہ عبداللہ آپ کو مبارک ہو، وہ عظیم ہستی آپ کے گھر تشریف لا رہی ہے جن کے لیے یہ سارا جہان بنایا گیا ہے، اس کو چلایا جا رہا ہے اور چلایا جاتا رہے گا۔ تو بھائیو، کیوں نہ ہم اس عظیم ہستی پہ ناز کریں جو ہمارے لیے تشریف لائے۔ ان کے اختیار میں سب کچھ تھا، لیکن انہوں نے کبھی کچھ نہیں مانگا۔ وہ مانگنا چاہتے تو سب کچھ ان کے لیے حاضر تھا، کیونکہ یہ محبوب اور محب کا معاملہ تھا۔ معراج پہ محبت میں بلایا گیا تاکہ دو بدو، یہ تو ایک بہانہ تھا، سارا تو محبت کا یہ ایک پروانہ تھا۔ آپ نے ایک ہی معاملہ اللہ تعالیٰ کے سامنے رکھا کہ اللہ تعالیٰ میری امت، اللہ نے فرمایا کہ میں تمہاری امت کا خیال رکھوں گا۔ آپ آخر تک بس اپنی امت کے لیے ہی بات کرتے رہے، اپنی امت کے لیے شفا مانگتے رہے، خوشحالی مانگتے رہے، ان سے گناہوں سے پناہ مانگتے رہے۔ تو اب ہمارے سوچنے کا ٹائم ہے، کیا ہم ان کے فرمان پہ چل رہے ہیں؟ ہم ان جیسے تو نہیں بن سکتے، لیکن ان کے فرمان پر چل کر اپنی عاقبت تو سدھار سکتے ہیں۔ کیا ہم بچوں سے محبت کرتے ہیں؟ کیا ہم راستے سے چیزیں ہٹاتے ہیں؟ کیا کانٹے ہٹاتے ہیں؟ کیا لوگوں کے درمیان صلح کرتے ہیں؟ کیا ہم اس کے فرمان کے مطابق نماز پڑھتے ہیں؟ ارے اللہ کے بندو، 50 نمازیں کہی گئی، حضور پاک صلی اللہ علیہ وسلم نے آنے اور پھر جانے، آنے اور جانے کی 5 تک محدود کرائیں۔ یہ بھی ان کی محبت ہے کہ ہمیں نمازیں ہم 5 پڑھیں گے لیکن ثواب 50 کا ہوگا، اور پھر کچھ ایسی نمازیں، پھر کچھ ایسے، یہ جو سب ہمارے لیے بخشش کا ایک ذریعہ ہے۔ لوگوں سے محبت کریں، ہمارے لیے بخشش، دوسروں کے لیے آسانیاں پیدا کریں، ہمارے لیے بخشش، دو لوگوں کے درمیان صلح کرائیں، ہمارے لیے بخشش، راستے سے کانٹا ہٹائیں، ہمارے لیے بخشش، اپنے بچوں پر خرچ کریں، ہمارے لیے بخشش، اپنے والدین پر خرچ کریں، ہمارے لیے بخشش، اپنے اوپر خرچ کریں تو ہمارے لیے بخشش، اللہ کی راہ میں خرچ کریں تو بھی ہمارے لیے بخشش، غریبوں، غربا اور ہمسایوں کے پہ خرچ کریں وہ بھی ہمارے لیے بخشش۔ تو ہم کیوں نہیں کر سکتے؟ کیوں ہم غفلت میں ڈوبے ہوئے ہیں؟ کیوں ہم سیدھے راستے پر نہیں چل سکتے؟ ارے لوگوں، کوشش تو کرو، اللہ تعالیٰ پھر خود ہی آسانیاں بنا دے گا۔ اللہ تعالیٰ کہتا ہے ایک دفعہ میری طرف آ کے تو دیکھو، اپنا نہ بنا، اب تمہیں اپنا نہ بنا لوں اور میں تمہارا نہ بن جاؤں تو پھر کہنا۔ لوگوں کی غیبت کرنا چھوڑ دیں،
लोगों के राज रखे, लोगों की गलतियों का, तो अल्लाह ताला तुम्हारा राज रखेगा। हम कितने साफ हैं, कितने हम बहुत कोई सवाब से भरे हुए हैं? नहीं, हम गुनाहगार हैं, लेकिन उसकी उम्मत से हैं और हमें अपने रब से उम्मीद है, बल्कि यकीन है कि हमारा रब हमारे ऊपर नजर करम जरूर फरमाएगा। हमें यही तो एडवांटेज है कि हम उम्मत रसूल से हैं, लेकिन हम उस एडवांटेज का फायदा क्या उठा रहे हैं? नहीं उठा रहे। हमारे उलमाए कराम कोशिश तो करते हैं, बताते भी हैं, लेकिन एक मसला, कुछ ऐसे उलमाए कराम भी हैं जो खुद उस रास्ते पे चलते नहीं है लेकिन बताते हैं। हम भी फिर कुछ ऐसे हैं कि अपने बच्चों को बताते हैं लेकिन उस पर अमल नहीं करते। खुदारा एक सिलसिला शुरू करें, लोगों से मोहब्बत करें, लोगों की परेशानियां दूर करने की कोशिश करें, हम खुद सीधे रास्ते पे चलें, किसी को तकलीफ ना दें, किसी को तंग ना करें, और अगर कोई लड़ रहा है तो उनके दरमियान सुलह कराएं, कोई परेशान हाल है तो उनकी परेशानियां दूर करने की कोशिश करें। अगर खुदा न खास्ता रास्ते पे किसी को चोट लग गई या किसी को एक्सीडेंट हो गया तो उसकी मदद करें, फिर आगे देखें, वो उसकी आगे मदद करे। ये सिलसिला चल पड़ा तो फिर खुशहाली आपस में मोहब्बत पैदा करें, क्योंकि हमारा हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दर्स ही मोहब्बत है। मोहब्बत हर एक, हम मोहब्बत को पता नहीं किस इसमें ले लिया है, मोहब्बत खुदाबंदी, मोहब्बत मोहम्मद रसूल पैदा करें, और फिर देखें कैसे नहीं बिगड़ी हुई बनती। उम्मीद है कि मेरी ये आज की काविश आप दूसरों तक लाजमी शेयर करेंगे, खुद भी कोशिश करेंगे अमल करने की। मैं भी इंशाअल्लाह कोशिश करूंगा इस पे अमल करने की। कोई मुकम्मल आदमी नहीं है, सब नामुकम्मल है। कोशिश तो कर सकते हैं, दूसरों के लिए आसानियां तो पैदा कर सकते हैं। उम्मीद है कि आप दूसरा अपने अजीज व अकारिब दोस्तों से ये बात शेयर करें, उन्हें भी कहें, वो फिर आगे कहें। इस तरह ये एक सिलसिला चलेगा, लोगों तक पहुंचेगा। और आज तो सोशल मीडिया का दौर है, बहुत आसानी से पहुंचा जा सकता है। आखिर में आपसे फिर एक दफ़ा इल्तमास कि मेरे चैनल को सब्सक्राइब करें, ताकि ये मेरी जो बातें हैं ये दूसरों तक पहुंचें, फिर वो आगे तक पहुंचाएं, और ये एक सिलसिला शुरू करें। और एक आज के दिन से मैं आपसे इल्तमास करता हूं कि रोज़ाना की बेस पे 5 मरतबा हर नमाज के बाद 5 मरतबा, सिर्फ 5 मरतबा दुरूद शरीफ पढ़ें।